बुलेटिन जी शुरुआत कयूं था अॻाक केपी में बलदियाती चूंडूं थी रहियूं आहिनि इन रद अमल ॾिनो आहे बिलावल भुटो ज़रदारी जो पंहिंजे बयान में चवणु आहे त पी टी आई बलदियाती इलेक्शन्स में धांधली जी कोशिशुनि वारी गहराई में दफ़न थी चुकी आहे बिलावल भुटो ज़रदारी जो चवणु आहे त डेरा इस्माल ख़ान में एन पी जे उमेदवार खे पोलिंग खां हिकु ॾींहुं अॻु क़तलु कयो वियो मकतूल जे वारसनि तहरीक़ इंसाफ़ जे वज़ीर ते इल्ज़ाम लॻायो त रिश्वत ॾियण जी कोशिशि बात खेसि क़तलु कयो वियो पी पी चेयरमैन बिलावल भुटु ज़रदारी जो चवणु आहे त पिशावर में पोलिंग दौरान पीटीआई जा माण्हू बैलेट पेपर्स ते ठपा हणंदे पकड़िया विया पूरो ॾींहुं तरीक़े इंसाफ़ पारां पोलिंग स्टेशन्स ते भंडिया ऐं अमले ते तशदु जा इतलाह मिलिया बिलावल भुटु ज़रदारी जो चवणु आहे त इलेक्शन कमीशन जा मुंतज़रु आहियूं त उहा धांधली नोटिस वठी शफ़ाफ़ियत खे यकीनी बणाए केपी में बलदियाती चूडू थी रूं इन दौरान बदनजमी जहा जेड़न जाक पेश आया हैं। पी पी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी पंहिंजो जारी कयल बयान में रदि अमल ॾिनो आहे त पीटीआई बलदियाती इलेक्शन्स में धांधली जी कोशिशुनि वारी गहराई में दफ़न थी चुकी आहे डेरा इस्माल ख़ान में एन पी जे उमीदवार खे पोलिंग खां हिकु ॾींहुं अॻु क़तलु कयो वियो पी पी चेयरमैन जो चवणु आहे त मकतूल जे वारसनि तहरीक़ इंसाफ़ जे वज़ीर ते इल्ज़ाम लॻायो त रिश्वत ॾियण जी कोशिशि बात खेसि क़तलु कयो वियो पिशावर में पोलिंग दौरान पीटीआई जा माण्हू बैलेट पेपर्स ते ठपा हणंदे पकड़िया विया बिलावल भुटो ज़रदारी जो चवणु आहे त पूरो ॾींहुं तरीक़े इंसाफ़ पोलिंग स्टेशन्स ते भरिडा ऐं अमले ते तशद्द जा इतला मिलिया आहिनि असां इलेक्शन कमीशन जा मुंतज़रु आहियूं त उहा धांधली जो नोटिस वठे शफ़ाफ़ियत खे यकीनी बणाए